गरा ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा। सर्वकार्येषु सर्वदा कोनो भी शुभ कार्य होला मंगल कार्यक्रम के शुरुआत कइल जाला, गणेश जी के पूजा कइल जाला, श्राद्ध क्रम के दिन भी पंडित जी महाराज जौना दिन पगड़ी बंधवाई ले एक गर्जियन के भारे गो लइका पर जब सौंपल जाला गणेश जी के पूजा कराई ले एक खातिर के आज तक एजा अशुभ अमंगल बीत गइल से बीत गइल आज के बाद शुभ शुभ और मंगल ही मंगल होत रहे। गणेश जी का स्तुति कहने जा पर जे गावेला बजावेला पढ़ेला पढ़ावेला या शाम वेद से जुड़ल कोनो भी वर्ग के शुरुआत करे से पहले हंस वाहिनी वीणा धारिणी मैया श्रद्धा के गुहार पुकार करेला तो हमरे जस भक्त रहले के माई हे भगवान बीरा वाली मैया गुहार बार बार करी कि बीरा वाली मैया गुहार बार बार करी अरे ममता के आंचल ओढ़ा दाए माई अरे बोले बतियावे गावे कुछ न जानी तयाजू पगरिया बचा दाए माँ। सुमिरन हो गई मेन माइक में भैया बहुत ज्यादा बेस बा गड़बड़ा जाता बहुत ज्यादा बेस बा हम बीच बीच में नहीं बोलत चुके कार्यक्रम में डिस्टर्ब ना होके तो लोगन के मन में चलेला कि बयास लोग के बहाना हो कि हई बढ़ावो तो हई घटावो ई जितना मॉनिटर रखल बा एकरा में तनी आस दी चारों कोण पर मॉनिटर बा सब मॉनिटर मीड एकर खोली त सब मॉनिटर में बढ़ाई भगवान के गोहराई। हेलो बढ़िया हे माइक के हम बंद कर दे तनी एक एगो पर लोड